মুই তো নব ছইলি রে আসিছে গপকে বলি বলে খুলি খুলি বলে খুলি খুলি রে বলি খুলি খুলি বলে খুলি খুলি বলে খুলি খুলি রে বলি খুলি খুলি বিকুছে মুই পুতলি মুই তো নব ছইলি রে আসিছে গপকে বলি মুই তো নব ছইলি রে আসিছে গপকে বলি ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं नरजक्षचामुण्डाय स्वाहा नरजक्षचामुण्डाय ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं नरजक्षचामुण्डाय पुत्तनसुन्दरी स्वाहा आसंतकाली हेउछि तार नंदोत्सव सेई नंदोत्सवरे अनेक दुग्धपान करुथबा सेई संतान माने थिबे तमे तो जालिंद्र विद्यारे पारंगम और शत्रु को करिब विनाश ताहले सुनो जालिंद्र विद्या साहाय्य रूप परिवर्तन करी तुम्हारा स्थान जुगणरे विष भर्ती करी उत्कट मानर विष भर्ती करी प्रेरण जीव तुम्हें गोपनक्र सेई उत्कट विष जल को क्षीर पान करबा समय सेई विष पान कराई सबु दिन पई सोई देव सेई गौर हाउड़ टोकांको चिर निद्रारे आपरे जेते बेले सेइटु फेरिबा विजयर बाना उड़ाई पंच खंड ग्राम सहित हीरा नीलावती मालिक बैठुच सहित पुरस्कृत करिबाई महाराजा এই সামান্য কথা কো তুমি চিন্তা করুছ মহারাজ এই ক্ষণে ছুটি যাবে সেই গোপন মু স্তন পান করাই সে নন্দর মানকু নিশ্চয় বধা করি एक सखानु भूखे होतबे महाराज ई समयाथी और पुरस्ती थिबा मोहरा से मोहरा के सब छुआ को पियाई करी जनता पीले की ढुके रखा सबू दिन लगी पटांग हुई बे महाराज स्वसंबरे नहीं जा पुत्र सुंदरी महाराज सुसज्जित करी प्रेरण करिबा गोपनक्री आदेश अछि महाराज এই সামান্য কথা কো আপন চিন্তিত অছন্তি মহারাজ আপন চিন্তা করন্তু মহারাজ এই ক্ষণি ছুটি যাবি সেই গোপন মো রূপ পরিবর্তন করি স্তন পান করাইবি গোটি গোটি শিশু মানকু তা মধ্যরে থিবে সেই নন্দর কৃষ্ণ বলরাম মো স্তন পান করাইলা পরে সমানে নিশ্চয় মৃত্যু বরণ করিবে মহারাজ তারপরে মু ফেরি আসিবি এই মথুরা কোটকে আপন হসিবে দিগ্বিজয়ী হস মুই তো নব ছইলি রে আসিছে গপকে বলি বলে খুলি খুলি বলে খুলি খুলি রে বলি খুলি খুলি বলে খুলি খুলি বলে খুলি খুলি রে
ফুলে বিকুছে মুই পুতুলি তো নব ছইলি রে আসিছে গোপকে বলি মুই তো নব ছইলি রে আসিছে গোপকে বলি সর্বাঙ্গ শরীর মোর লাগুছে শিথিল মহারাজ মনে পড়ে যাଉଛି সেই দৈব বাণী মহারাজ শাଣୁର ମୁଷ୍ଟିକ ଆଜି ମୋର ଅଛନ୍ତି କୁଆର ଦୁର୍ବାର ଯୋଦ୍ଧା ମହାରାଜ ଷଡ଼ବଲ୍ଲ ପ୍ରେରଣ କରିଥିଲି ହେଲି ସାମାନ୍ୟ ସେଇ ଗୌର ହାଉଡ଼ କୃଷ୍ଣ ବଳରାମଙ୍କ ହାତରେ ନିଧନ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ମହାରାଜ କଣ କିଛି ଉପାୟ ଅଛି ମହାମନ୍ତ୍ରୀ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅଛି ଉପାୟ ମହାରାଜ এই তো মহারাজ দূরରୁ ଶୁଣା ଯାଏ ଦେବର୍ଷି ନାରଦ নারায়ণ ନିଶ୍ଚିତ ଉପାୟ କି ସମ୍ବାଦ ନେଇ ଆସିଛନ୍ତି ଆଜି ଏଇ ମଥୁରାର ରାଜଦରବାରୀ নারায়ণ নারায়ণ গোটিয়ে উত্তম সম্বাদ নাই আসিଅଛି বর্ষ কি সম্বাদ দেবর্ষি সদা সর্বদা চিন্তিত ଅଛି মহারাজ কংস শত্রু বিনাশ নিমন্তে অবশ্য দেবস্য তাহলে কি সম্বাদ আমূল চূড় দেউছি বতাই রানী পদ্মাবতী করন্তি মানস করিবে ধনন্তরী রানী পদ্মাবতী করন্তি মানস করিবে ধনন্তরী ধন্বন্তরী ঘোষা বলরে রাজন ধন্বন্তরী ঘোষা বলরে রাজন হইব সর্বসুব্যবস্থা রাষ্ট্র হইব মঙ্গল ধন্য রানী পদ্মাবতী বড় করিব ধন্বন্তরী ওষা এথিপাই অসম্ভব কার্য এক করিବାକୁ পড়িব কোন করিବାକୁ পড়িব দেবর্ষি এথিপাই কোন কোন আবশ্যক ধন্বন্তরী ওষা বিধান কহুছে শুণ হে কংস রাজন ধন্বন্তরী ওষা বিধান কহুছে শুণ হে কংস রাজন লক্ষ্য ভার নীল পদ্ম যে লাগিব
କୌଣସି ସ୍ଥାନରେ ମିଳିବ ନାହିଁ ସେଇ ନୀଳପଦ୍ମ। ହେଲେ ତମେ ଯେ ଭ୍ରମଣ କରୁଛ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ନିଶ୍ଚୟ ସନ୍ଦେଶ ପାଇଥିବ କୋଉଠି ମିଳିବ ସେଇ ନୀଳପଦ୍ମ। मथुरा राज्यर आबाल वृद्ध वनितांकर मंगल निमंते एवं महाराजंकर मंगल निमंते हरिवे धन्वंतरी ओषा सेथिपाई 1 लक्ष हार नीलपद्म आनिबे नंदराज सेई कालिंदी ग्रह आम्बर भेना करंतु हते बक्सी ताहेले जाउछि बस नारायण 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 प्रणाम स्वीकार करନ୍ତୁ महाराज। सौभाग्यवती भाव महाराज धनित्री ओषा मु करिबि लक्षे नील पद्म मोर दरकार ताहेले धन्वंतरी ओषा करिबो तमे एथिपाई 1 लक्ष भार नील पद्म दरकार एई कथा देवर्षि नारद मध्य कहिछन। ठीक अच्छी रानी पद्मावती निश्चय तुम पाई जगाइब त्रिपुर विजयी महाराज कंस लक्ष्य भार नीलपद्म निश्चय सार्थक हम तुम धन्वंतरी आपण सत कहउछन्ती महाराज। निश्चय जहा चाहे ताहा करे कहे कौन करे बेसी ताहेले महामंत्री महाराज चिठाऊ प्रस्तुत करिबा नंदराज पाखकु महाराज चिठाऊ रे लिखिबो वंशंक धरणी पद्मावती रानी करिबे धनंत्री उषा लक्षे बार पद्म आनी पुरे नंद बाखुड़ा नथिब ओहि चिठाऊ प्रस्तुत करी प्रेरण करिदेब गोपनात्री महाराज निश्चय आनिबे लक्ष्य भार सार्थक हेब रानी पद्मावतींकर धनंतरी उषा महाराज।